बुधबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना कत्थसोर पुथी ता नता कत्थडंडी जे रई अदिन इन्ना बचतोन हाँ। तो एरा नता जे मनी, नता गही अर्थ बओत होले नता रिश्ता बओत, अदी गही अर्थ नता यानी कि रिश्ता हाँ। तो एरा ई खीरिन पाड़ुस तलदस सै जस्टिन एक्का हाँ। एरा सै जस्टिन एक्कस जे रअदस आस कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता अकय, कुँड़ुख़ भाखन ता अकय दौ राइटरस हिकदस, मतलब टूड़ुस पाड़ुस तलदस आस। बीए जोक्खा नू पढ़ना ओन्टे नम्है एड़पा जे उपन्यास पुथी रई, अदिन टूड़का रअस। आस मानिम कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता एन्देर मंजका नंजका चाहे मन्ना खीरी गुट्ठिन दौ लेकन टूड़ना गही चिहुट नन्दस और आलारिन बुझाबअना गही चिहुट नन्दस। जे आस नम्है एड़पा जे पुथी टूड़का रअस, उपन्यास पुथी आद मानिम नम्है ख़ोंड़हन ता दिम खीरिन दौ लेकन आस टूड़का रअस। अगर निमा गे आ उपन्यास पुथिन बचआ तुक्की तो नीम कमेंट नना ओंगदर ताकि एन अदिन निमन बचतआ ओंगोन, काहे कि आ जे खीरी रई मानिम नम्है ख़ोंड़हन ता दिम खीरी हिके। तो आस एन्ने लेखा दौ दौ खीरी गुट्ठिन टूड़दस ई पाड़ुस टूड़ुस सै जस्टिन एक्कस हाँ। तो एरा नाम देरी मल ननर की ई कत्थडंडिन बचओत। तो एरा कत्थडंडी एकासे रई। एका तरा जुड़ी पेलो कोय काला गे सपड़ारदी, कुक मइय्याँ टैयद कोय बिजबीन को लिखिरदी। यानी कि एका तरा जुड़ी पेलो कोय काला गे सपड़ारदी, कुक मइय्याँ टैया कोय बिजबीन को लिखिरदी। बिजबीन को यानी कि पैरी मन्ना ता जे बीन को मनी, आद एका नगद बिलची अदी गने जोक्खा नंजका रअस पाड़ुस एन्देर ओन्टे कुकोयन हाँ। का एका तरा काला गे नीन सपड़ारदी और कुक मइय्याँ टैया जे लगाबाचकी रअदी, पेल्लर जे लगाबअनर टैया, आद एका नगद बीज बीन को लेखा एथरआ लगी और नीन हूँ एथरआ लगदी अदिन इसन बाचका रई हाँ। सितराही लेखा रहचकी एंगन ददा बआ लक्की, एंगन मल एरा लक्की, ख़ने मंडी अम्मन ढिलआ लक्की, यानी कि सितराही ले। ख़द्द बारी ता कत्था हिके, तो मानी कत्था का इसन आलर ख़द्द बारी एकअम से रअनर, तो आ कत्था नुम इसन बाचका रई का सितराही लेखन रहचकी एंगन ददा बआ लक्की, एंगन मल एरा लक्की, ख़नेम एन्देर मंडी अम्मन ढिलआ लक्की, ददा बआ लक्की और एंगन तनिकुना मल एरा लक्की होले मंडी अम्मन ढिलआ लक्की, आ कत्थन इसन बाचका रई हाँ। ख़ोख़ा ख़ोख़ा मना लक्की, ददा बेते बआ लक्की, थोड़े कुना केबोन होले हुउंग हुउंग ना चींख़ा लक्की, यानी कि ख़ोख़ा ख़ोख़ा, एंग्है ख़ोख़ा ख़ोख़ा नीन मना लक्की, ददा बेते बआ लक्की, थोड़े कुना केबोन होले हुई हुई ना चींख़ा लक्की, आ कत्थन इसन बाचका रई हाँ। एड़ा ख़ापा काला लक्कन, एन हूँ कालोन बआ लक्की, अम्बय कलय बआ लक्कन, होले रुसिया मना लक्की, यानी एन एड़ा ख़ापा काला लक्कन, होले एन हूँ कालोन बआ लक्की, अम्बय कलय बआ लक्कन, होले रुसिया मना लक्की, आ कत्थन इसन बाचका रई हाँ। इद मानी कत्था हिके का कोहा भइयोस अगर कालोस तो सन्नी बहिन हूँ काला बेद्दो, मुन्दा आस खड़दो कालो बअर की मल काला चिआ लग्गियस हाँ। मल काला चिआ लक्कन ख़ने नीन रुसिया मना लक्की, आ कत्थन इसन बाचका रई हाँ। उन्दुल ता कत्थन जुड़ी कोय घुखदी का मुधुरकी, छुड्डी इंजो बअर डोंडोन भर मुट्ठी धरचकी, यानी कि उन्दुल ता कत्थन नीन यैद नंदी का मा नंदी, मतलब छुड्डी इंजो बअर डोंडोन भर मुट्ठी धरचकी। डोंडो ओन्टे नेर आबो इंजो मनी अदिन आद छुड्डी इंजो बअर भर मुट्ठी धरचा, आ कत्थन आस इसन यैद नन्तआलदस हाँ। कया नू गा फुरनार की लूर नू गा छोटेम रअदी, एन्देर अख़ओय अक्कुन गूटी हूँ डुंडोन इंजो बआ ओंगदी, यानी कि कया नू अगर हनी कया जे रई आद निंग्है जवान सेयान मंजका बेसे गा एथरआ लगी, मुन्दा निंग्है लूर जे रई अक्कुन हूँ छोटेम रई, एन्देर अख़ओय अक्कुन गूटी हूँ डुंडोन इंजो बआ ओंगदी, अदिन इसन बाचका रई हाँ। कनखी अम्बा एरय कोय कत्थन हूँ मेनय खोजय, यानी कनखी अम्बा एरय कोय कत्थन हूँ मेनय खोजय। रिंगचिंगिया डहरे नू भेतड़ भेतड़ अम्बा एकय, यानी कि तंगआ ख़ोंड़हन ता आलरिन चाहे एंगन भइयोसिन कनखी ओन नजर ती अम्बा एरय, यानी निंगा गे आगे तरा तंगआ आलरिन, तंगआ ख़ोंड़हा ता आलरिन अम्बर की नन्ना तरा निंगा गे दौ डहरे इथरई तो आ डहरे नीन मोधरय कलय, अइय्या नीन भेतड़ भेतड़ अम्बा एकय, बेगर सोचअम बुझरअम आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। तंगआ आलर, तंगआ तलनर, नन आलर, दौ एथरनर, पेल्लो बीरी, चोन्हा एदओर, बेड़ा कालो, लथओर ओथरओर। यानी नन्ना आलर गने नीन तंगआ डहरेन झुकचकी, तंगआ आलरिन अम्बकी होले एन्देर निंग्है जे डहरे रई आद मलदव मनो कालोर। तंगआ आलर, तंग्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर, तंगआ दिम तलनर मुदा बेड़ा एन्ने रई चेड़ा परिया नू का आलरिन नन जातियर हूँ दौ एथेरनर, पेल्लो बारी गा आर निंगन चोन्हा एदओर, पेल्लो बारी निंग्है समय रओ आ बारी निंगन आलर दौ बओर मुदा बेड़ा कालो होले निंगन लथरओर दरा ओथरओर चिओर आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। पढ़चकी लिखचकी मल बअना भोकोर अदी, पुथी लूरन खोड़चकी ख़ेख़लन पढ़आ पुलकी, यानी नीन पढ़चकी लिखचकी और दौ कुना परदकी हूँ मुदा मल बअना भोकोर अदी, यानी पढ़चकी लिखचकी पुथी लूरन खोड़चकी मुदा ख़ोंड़हा एन्दरा हिके, पड़हा एन्देर हिके, जाइत एन्देर हिके, कुटुम एन्देर हिके, अदिन नीन बल्ला लगदी। पुथी लूरन खोड़चकी ख़ेख़लन पढ़आ पुलकी, यानी कि ख़ोंड़हा पड़हा एन्दरा हिके अदिन नीन मल बुझुरकी, हाँ। बअना कत्थन बअदन चिअदन, मल बअनन चुपेम रअदन, नीन एंगन जुड़ी बअदी, एन निंगन जुड़ी बअदन, यानी कि एन्दरन निंगन बअना चाही, आ कत्थन एन दौ मल दौ हुरमी बेसे बअदन चिअदन, मतलब, और मल बअनन एन चुपेम रअदन, एरा आलर मन्नर का जोक कत्थन बआ ओंगनर, जोक कत्थन आलर मल बअनर मुदा अदिन तंगआ ती बुझुरना मनी, आ कत्थन इसन बाचका रई। नीन हूँ एंग्है जुड़ी पाती दिम हिकदी, एंग्है संगे नीन कुन्दुरकी परदकी। नीन हूँ एंगन जुड़ी बअदी और एन हूँ निंगन जुड़ी बअदन, बअना कत्थन बअदन चिअदन, मल बअनन चुपेम रअदन। हाँ, तो नाम ख़ीरिन ईरकत, अक्कु नाम अख़ओत ई ख़ीरी गही एन्देर मूली कत्था, गुद्दा कत्थन का ई ख़ीरी एन्देर कत्थन तिंगना गही चिहुट नंजकी रई, हाँ। एरा ई ख़ीरी, ई कत्थडंडी नू पाड़ुस जे रअदस आस एन्देर नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता पेल्लारिन इसन बअना गही चिहुट नंजका रअदस का ख़द्द परिया नू आलर एकासे भैया बहिन चाहे तंग्है जोड़ीर गने रअनर और एरा ईरनुम ईरनुम आर परदनर कानर और तंगआ आलरिन गदनन अम्बनर चिअनर और नन्ना आलर गने हेद्दे हेद्दे मन्नर। आ कत्थन इसन तिंगना गही चिहुट नंजका रई का ख़द्द बारी आलर एकासे हेद्दे हेद्दे तंगआ आलर ती मन्नर, हुरमी बारी एकअमसे बेचनर, कुद्दनर, एड़ा ख़ापनर, अड्डो ख़ापनर और एन्देर संगे संगे परदनर मुन्दा कुकोयर जे रअनर तनिकुना चेड़ा मन्नर होले नन्ना डहरेन अपनआ हेलरनर, यानी बअना गे कत्था का तंगआ ख़ोंड़हा ता आलरिन दव मल बअर की नन्ना ख़ोंड़हन ता आलरिन दव बआ हेलरनर और नन्नर गही ख़ोख़ा ख़ोख़ा मना हेलरनर। होरमा आलरिन इसन मल बाचका रई मुन्दा जोक आलर मन्नर आ कत्थन इसन बाचका रई। तो एन्देर पढ़नर लिखनर हूँ दव ले मुन्दा आर जे रअनर आर तंगआ डहरेन आर बुझुरआ पोलनर और नन्ना डहरे नू एका हेलरनर। आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। तो आ कत्था नुम इसन बाचका रई का अगर नन्ना आलर गने अगर नीम डहरे एकोर, नन जातियर गने डहरे एकोर, आ एकोर होले आर एन्देर बेड़ा रओ, समय रओ, आ बारी निंगन लोला चुन्हा ननोर मुन्दा निंग्है बेड़ा कालो, निंग्है समय कालो, नीन पच्चोय होले आर एन्देर निंगन लथोर दरा ओथरोर चिओर। आ कत्थन इसन बाचका रई मुन्दा इसन जोड़िस जे रअदस, तंग्है गने परदका भइयोस, आस बअदस का बअना कत्थन एन निंगन बअदन चिअदन मुन्दा मल बअनन चुपेम रअदन। भइयोस तलदस हुरमी कत्थन आस बआ पोलदस मुन्दा मल बअदस अदिन एन्देर बहिनन बुझुरना रई, जोड़िन बुझुरना रई का आस एन्देर कत्थन निंगन बअना और बुझाबअना गही चिहुट नंजका रअस। आ कत्थन ई कत्थडंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रई। तो एन घोखदन का नीम कत्थडंडीन दौ लेकन बुझुरकर रअन और कत्थडंडी गही मूली कत्थन हूँ दौ लेकन बुझुरकर रअन। और एकसन मल बुझुरकर अदिन हूँ नीम दौ लेकन तिंगके, ताकि एन निमन और उंगोन बुझाबअना गही चिहुट ननोन। हाँ, ई जे कत्थडंडी रई आद बियो जोखा नू हूँ बचआ गे मनी, तो ई कत्थडंडी नीम दौ लेकन बचके और बुझुरके, हाँ। और निमा गे ई कत्थडंडी गही मेन्ता उतारा गुट्ठिन हूँ अख़ना रई होले अदिन कमेंट ननर की जरूर तिंगके, ताकि एन ई कत्थडंडी गही मेन्ता उतारा हूँ निमन नन्ताआ ओंगोन, हाँ। तो एन घोखदन का निमा गे वीडियो अकय दौ लगिया और वीडियो दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे। दौ माख़ा होरमारिन।